म जाही मोर गन्ना रस चुचवा जाही वो, तोरे मशीन म डारन दे मन भर के, तोरे नवा मशीन म चुचवा। कैसे बहिनी, कोनो आत नहीं है? सही बात बहिनी, आज मिनट हमने ये हाँ, वो दे आत है। बतियात है। लेना, लेना, ते काटना। गाड़ी म चढ़ा के, हाँ, गाड़ी म। चल यार, गन्ना रस पिए तन भाई, दिल थोड़ा जुड़ा दे यार। गन्ना लेकर चल, ए, चला तो आज। ये सुन ना, गन्ना रस पिला ना यार, इतना अच्छा वाला। हाँ, ये एकदम देख ना, एकदम पिला थे। ले ना जल्दी गन्ना रस पिला। ए, देखत कति गन्ना रस पिलाओ, गन्ना रस पिलाओगे? गर्मी लगत हे। थोड़ी देर रुको। जल्दी करो थोड़ा, हम लोग को थोड़ा काम है। कस्टमर से इसमें बात करते तुम? बात नहीं दे। ए हे, अब जल्दी नहीं देते, चारे तू छाना थे, फेर एमा ओमा, फेर एमा ओमा, इतनी टाइम हो गया भाई। भाई। हाँ। अरे भारी प्यास लगत हे यार। हाँ, कोनो मेर गन्ना उन्ना रस है, चीज ना तो दिल में ना जुड़ा लेते भैया। अरे वो दे हवा यार, गन्ना रस। समझ गए, लेकिन वहाँ दू झन टूरा मन खड़े हे, वो एकदम। गन्ना रस तो गन्ना रस, हाँ। गन्ना रस वाली के रस जबरदस्त दिखत हे। ए हे। क्या तबाही भैया, देख तो। चली का यार? ऐसे लगत हे पूरा दिल हे ना, पूरा जुड़ाई जी। चल तो चली। चली? हाँ, चल तो चली। चल, चल तो, चल तो, चल तो। संग में पाइप कौन लगाई है? पाइप दे। पाइप दे, हाँ। ए, कस्टमर तेरा कस्टमर कोई इज्जत नहीं भाई। इज्जत नहीं हमारे। इज्जत नहीं कोई भाई, देख रहा भाई। ले भाई। भाई, भाई, दूसरा बना। क्या देखो, देख रहे हो? ये, पानी। इसमें लगा दे, पानी मिला रहे हैं इसमें। चलो, चुपचाप, चुपचाप रख दे। कस्टमर से ऐसी बात करते हैं। भारी भड़क है भाई, भैया मत गोठिया ज्यादा। तुमन असन कतको ग्राहक हे अशोक नगर में। हमन के गन्ना रस पूरा फेमस हे। हाँ। तो दिखा दो तो, दिखा दो तो। हाँ, दिखा दो। हाँ, चुपचाप वो तो पिए और निकल। हाँ, बहुत अच्छा लगा, इतना मीठ है, का बताऊँ। बिल्कुल आप लोग जैसे लग रहे हैं, एकदम तगड़ा लग रहे हैं। सुन ना भाई, रोज आते हैं भाई, चल ना भाई, आते हैं भाई। एक दिन डिस्काउंट भी पान रहा, 10 रुपये का 5 कर दे था, डिस्काउंट तो दे। एक्स्ट्रा पी लेते हैं हम मन। हाँ। ये मन नींबू के कोई हैं? अब डेली आएंगे, डेली कस्टमर है तो दे सकते हो। नहीं देवे। अरे दे देबे ना, देहे म का हे? देहे म का हे बता दे। अब डेली के कस्टमर तब भी से अच्छा रोज आबो तो कम से कम पाइप डाल के देबे। हाँ। नहीं देवे। कस्टमर से कैसे बात करते हैं यार? बात करने कोई भाई इज्जत नहीं भाई कस्टमर से यार। पिया तो भगा रहोगा। पिया तो हन। तो पिया तो हन, वो भी पैसा दे के पिया थन, फ्री में नहीं पिया थन। समझ गए? अब हमको फ्री में पिया के शौको नहीं जाने, इतना तक पैसा देखा है, ये देखा। दिखाओ। ए, तो पैसा तुमन कर रखे रहा। तो चल रे भाई, पैसा वैसा नहीं है, कोई पैसा नहीं है। चल, चल। पिया के पैसा तो एक गिलास जमा करके जा। नहीं देवा। कोई पैसा वैसा नहीं मिला, इसलिए इंसल्ट करे तो बहुत है। अगर पैसा दे तो बात नहीं करा। पैसा नहीं। पैसा तो है का भाई? पैसे मोटे नहीं, चल, नहीं देना, चल। ए, कोई पैसा वैसा दे तो ना। ए, पैसा देवे तो नहीं देते। पैसा दे, पैसा। वो जाइए, वो जाइए। ए, दे दे, पैसा वैसा दे दे। चल, चल, चल। चल, चल। ए, बचा दे, बचा दे। आ दादा। गजब बेइज्जती। अइसने ग्राहक आही ना, त हमन के तो लॉटरी लग जाही। मोर गन्ना रस चुचवा जाही वो, अरे चढ़ती तोर जवानी रानी हरिया जाही वो। डारन दे मन भर के, तोरे नवा तोरे मशीन म जाही मोर गन्ना रस चुचवा जाही वो, तोरे मशीन म जाही। हो गे रे दीवाना, माया हो गे रे। चल तो चली। परमेश्वर भाई। हाँ भैया। गन्ना तो भारी अच्छा एकदम, ये रस दिखत हे, कैसे लगत हे का? ए वो, नहीं वो। कैसन गिलास लगाथे, केतका गिलास लगाथे गन्ना के रस ला वो? 10 रुपया? 10 रुपया? बस? बस वो 10 रुपया? सुन ना। हम तो 15 रुपया में पीथन हमन, है ना? 15 रुपया में? हाँ। हाँ यार, ठीक कहत हस। 10 रुपया में देवत हे। मजा आही लगा। एक काम कर। हाँ, हाँ, हाँ। है ना? ठीक है, ठीक है। एक काम कर ना, हमर दोनों भाई बर दू गिलास बना। देवा, देवा। अबे शूटर, वन। सुन ना, कैसे एकदम फीका फीका लगता है। मसाला डाले है? मसाला वसाला डाले है? एक काम डाल। बस, बस, बस। अब बने मिठाही दे देबो। अब मिठाहा तुंहर गन्ना के रस ना, तब देबो हम। के गन्ना रस एकदम फेमस हे एरिया में। फेमस हे? वाह। ये कौन सा एरिया हे? बने हे। अशोक नगर। अरे गुरतुर लागथे, गुरतुर। अरे रुक तो, एकर मुंह के बोली में गुरतुर लागथे। सही। गन्ना रस ला तो बाद में पियब। पहले खेती के रस ला तो दे। सही बात हे। समझे करता है, वो तो पीने अच्छे भाई। ठीक हे। तो कब ले खोले हा? बहुत दिन हो गए। सही में? हमन तो रोज आथन जाथन, वो कैसे नहीं देखन तुमन ला एको दिन? आँखी फूट गए तो कहाँ देखो? ये दे, हाँ, बा, मत गोठिया कर भाई, का? कैसे एकदम छोले छोले टाइप गोठिया अभी था। और भैया तो बड़ाई करा दी थे। कितना बढ़िया, हाँ। जोरदार हे, उसका जोरदार तुम्हारी बोली की थे। हाँ। अरे तो ऐसे लगथे दिल टूट गया, हम दोबारा नहीं आओ तुम्हारे दुकान में। अरे देखो, ये दादा। ये तो 10 रुपया की जगह में 5 रुपया के लेके। छोटे वाला, झार वाला। अरे, देख के ए, दादा। मजा आ गया। हाँ, बोले? कुछ नहीं किया। अब पिया तो हन, पिए देबे। सुन ना, पिए बर यही है कि कुछ और आइटम रखे हो पिए बर? कैसे बा? जमा लेथन ना। जमा लेथन? हाँ, जमा ले। ये ठीक है। हाँ। देखब ना, बना ला पोती। अरे यार तो। कैसे लगिस गा, तोला बता ना। अरे खर खर तो लगथे गा। पता नहीं मन नमक पानी ला डाल दे गन्ना रस मा, धन का करे हेवय। एखर का पैसा देबो यार परमेश्वर? ये तो कथे जेन दिखथे तेन बिकथे वाला टाइप हे। मतलब इमन अपन आप ला देखाथे, हमन ला बेचो के बिकथे वाला शब्द करत हेवय। तभे वो टुरा मन इही मन लगथे देख के आ रही भैया। देखा था कतना ये ला नहीं आ रही। अरे वो तो देखा था। ए टुरा मन पूरा सब एमन लगथे गन्ना रस पिए बर आथे, लड़की मन देख, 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 देख। ए हे। लेना तो पूछ लेथे नहीं, रेट उठ ला यार। रेट ला पूछे कि 10 रुपये बताइस हे। 15 बोलिस का निपोर। पूछ ना, तहीं पूछ। हाँ जी, कितना लगा है तुम्हारा गिलास के गन्ना रस ला? कै रुपया है? 10 रुपया, अंते बर 15 रुपया है। हाँ। 10 रुपया में 5 रुपया डिस्काउंट। अच्छा, 5 रुपया डिस्काउंट है। सही बात है, अंते 15 रुपया थे, लेकिन क्वालिटी ऐसे। हमन आथन ना, हमर ये यही मेरा अशोक नगर में घर है ना। ये हमन के दुकान है, यहाँ पे पिए बर हम 5 रुपया डिस्काउंट करते हैं। तो सुन, डिस्काउंट तो देवत था, लेकिन स्वाद है जैसे तुहर, जैसे दिखत हो ना, जितना खूबसूरती तुहर में है, उतने खूबसूरती ये गन्ना के रस में होना चाहिए। हाँ। बिल्कुल एक दिन नहीं हम हो जाओ। कैसे? पक्का ना? हाँ, चल। पिया था मोला बने लगे भैया, बने नहीं लागत, बने अरे, नूनछुर, नूनछुर लगथे निपोर, मैं का पिया? अरे वो ये दे, देख ना, ये तो चाकू भाला ला धर रहे, तो इसना कर रहे थे वह एकदम बैठे बैठे का। ब्लैकमेल, अरे मन डरात कोई ना, कोनो चीज करथे, लड़की जादा ठीक करथे मन। ऐसे? हाँ। हाँ, बने चल। कोनो चीज करथे ना, चमका करो। हाँ। ठीक है। अब बढ़िया चला धंधा पानी। ए परमेश्वर भाई, मैं थोड़ा आवत हूँ, तब पैसा कौड़ी दे देबे, तेखर बाद हम फिर आबे। चल, ठीक है। जोरदार है यार। छाने नहीं रहे हो का जी, ठीक से बीजा पड़ गया। छाने रहे ना। अच्छा सुन, 10 दूनी तो ले ले, 10 और 10, 20। ठीक है, अब अच्छा लगिस हे, वो जैसे भी लगा तुम्हारा गन्ना का अच्छा लगिस हे, तो ठीक है, जात हन, अब आओ, मया दे रखे ही, ठीक है, ओके, टाटा।